ओहो, अगर खिसा जाए तो रानी तो बस एगो काम करे पड़ी, सुनाए पड़ी एगो गाना और एगो छोटका सा कहानी, बस इतने में तोहर बात बनी। क्योंकि बस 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 इतने में तोहर रानी मानलक, तोहर बात बनलक। तो जैसन की ठंडा गरम बरसात हर एक साल हर एक सीजन हर एक बार आवेला, उसने इंस्टाग्राम और यूट्यूब में गोटे कैसन ट्रेंडिंग गाना आवेला जेके इंस्टाग्राम में सुन ले कान में अखरा लेल सुन ले गोड़ में घाव कर देला। तो बस कुछ नहीं, आज हमें बात करब। देखा सबसे पहला बात, कोई ना खिसावा कोई ना रोसावा, क्योंकि बस हंसे के लिए वीडियो बनात हो। तो चला शुरू करील। तो कैसन हर मोर छोटे छोटे बोक चौदा मन स्वागत है तोर मन कर आज करी brand new video में। देखा वीडियो का लास्ट तक जरूर देखवा, क्योंकि गोटे सरप्राइज रखला है तोर मन के वीडियो के बीच में कभी भी। तो बस वीडियो का लास्ट तक जरूर देखा, तोर के पता चल जाए। और हाँ, सबसे इंपॉर्टेंट बात तो पता भुला गेलो, तोर मन के चैनल में नया तो चैनल के सब्सक्राइब और वीडियो के कर दबा लाइक। तो चला आज करी धमाकेदार वीडियो के करील स्टार्ट। देख बुरली, तोर जवानी करंट मारे चाहे ना मारे, लेकिन तोर सुंदर सुंदर डंभा बनल बनल डंभा के देख के जो ना हमर दिल में दरका मिलल नी, काहे बताऊं बे तो के मैं फीलिंग्स के बयान नहीं कर सकता अपन लफ्जों से, देख के मजा आ जाल, बस इतने जान ले। देखा जैस्मिन बुरली के बारे में मैं तोहरे बन के कुछ बताए वाला हूं। No doubt Jasmine Burli multi talented girl है, अपन जगह में बहुत ही अच्छा अच्छा वीडियो बनाला। एल्बम करारा भी भागा थे, जैसे कि नागपुरी एल्बम बनाते, ठेठ नागपुरी एल्बम बनाते, मैं बहुत सारे वीडियो मन देखो बहुत ही अच्छा बनाला। उसने ही अगर इंस्टाग्राम लाइव भी वीडियो बनाता नहीं, नो डाउट बहुत ही मजा आता। लेकिन नहीं, इके तो देखा है बस अपन बड़का बड़का डांभा फुलल फुलल नेठो, और का देखा यह के तो देखा कि अपन फॉलोअर्स बढ़ाते, पहचान बढ़ाते। और इकर बारे अगर हमें कुछ कह दिल तो हमारी इज्जत कमाते। अबे कुछ तो शर्म करा, तोहरे लागिन वीडियो बनाल जाते, तो वीडियो को लाइक करा। तो चला आगे बढ़ी। बाकी कमेंट बॉक्स में कमेंट जरूर कर दवा कि जैस्मिन बुरली के प्यार कराल मोर तरह। पी के फ्रिज कर पानी। अबे यह बात तो मोके बेस नहीं लागल नी भौजी, और सुन लेनी मोर रानी, अगर इतना बड़का बड़का मुंह खोल के रील बनावे भौजी तो स्पीड स्पीड में गाना कैसे न गाबे। देखा भौजी बहुत सुंदर है, इकर बारे हमें ज्यादा बात नहीं करब, नहीं तो भगवान पाप देवी हमके। आगे देखा वीडियो मन के। कसम से कहा तो भाई बीटीएस कल छाटल मन के मैं जहां भी देखो निमर पारा सटक जाल बे। अबे कौन सा हेयर स्टाइल के बे, कौन सा फैशन के मोके बतावा ई मनक। अबे आदिवासी आदमी का आदिवासी आदमी ते रहकर कोशिश करानी भाई मोर का तोरे बने कर चाहत रखा था बतावनी बीटीएस। अबे तोरे मनक छोड़ का के एकदम कान ही बेफालतू में झगड़ा हो जाए। तोहरे भी सोचत रहा दादा जैस्मिन बुरली के तो लेके आले, लेकिन गुमला वाली की कहानी आले तो लेवा तोहर लेकिन लाइन भी दिलो बे। देखा जैस्मिन बुरली के एक जगह रखा गुमला वाली हमर वीडियो बहुत प्रैक्टिकल तरीका से बना लेबे। देखा फ्रिज में पानी रखल रहे, ओके पिलक अपन जवानी दिखाते, भले करंट नहीं मारते लेकिन दिखाते तो सही। अब एहे के देख के मजा ले लेवा, खुश हो जावा। और का चाहिए तोहरे मन के। अबे मैं यह सोचत रहो ये बीमारी फैलक कैसन। अबे जब सिंगरे कर हमारे ऐसन हरकत रही तो बनाए वाला मन का। अबे मैं जान रहो हमार सिंगर दादा कुछ ना कुछ ऐसन वीडियो बनाए रही जेकर चलते ही हमार पब्लिक बिगड़ जाते बे। और बिगड़े का तो सवाल न के ऐसे ऐसन आदमी बिगड़ जाए नी। मैं काहे बताऊं तोरे के आगे वीडियो में पता चल कि कैसन कैसन आदमी बिगड़ है। नितेश दादा मैं तो के बस इतने के चामू ऐसन ऐसन गाना ना बहराओ जेकर चलते नी हमर कान में दर्द हो जाए। नाचक तो बेस लागल लेकिन सुनले कान में दर्द हो जाएला। देखा मैं तोरे के अगर वीडियो के साइड में रखते हुए गोटे बात बताऊं, देखा ये मन वीडियो जसना भी रोक लेकिन गाना में जो मन रिएक्शन देना जो मन एक्शन देनी, आहा दिल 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 चुराए हो जाल बे मोर, पूरा मजा ही आ जाल। कभी कभी मोके लागेल नी मन मन के रोस्ट नहीं करतो। ई मनक संगे मिल मुला के संगे संग गोटे अच्छा खासा रील बनाती, कौन सा एहे वाला। देखा प्रैक्टिकल एडिटिंग देखा था। अबे साला अपन जवानी में बिजली भी गिरा देते, फिल्टर भी लगा देते, दुनिया रकम कर चेंज करते। एहे मनक चलते नहीं मोर अपन घर बर्बाद होते पे। कैसन अभी मनक वीडियो देख देख के तोहर भौजी यानी मोर जनी अब खुद रील बनाते और ऐसन ऐसन रील बनाते साला ओकर रील देखले नहीं मुखे कैसन कैसन लाग जाल बे। तो तोहरे देख लेबा रील के आगे। देखा था। अब सबसे पहला दुख कर बात तो ये है कि वीडियो कर कैमरामैन मोय खुद ही को ना हिसाब आबे तोहर भौजी ही के, इतना बात जान लेवा। और कोई बात नहीं, तोहर भौजी भी बहुत मेहनत करत है, लिप सिंग करत है, डांस करत है, तोहर मनक लागिन तो बस इंस्टाग्राम में जावा, it's Kajal Lohar search मारा और उके फॉलो कर दवा ताकि मोर लागिन अच्छा बात रही जी। और गोटे बात बताए चाहतो तोहरे मन की कि तोहरे मन बहुत सारा ऐसा इंसान मन हा जे मन की मोके कहाल कि रील्स के तो रोस्ट करिस और तोर जानी खुद रील्स बनाते। देखा मैं रील्स के रोस्ट नहीं करन, फालतू फालतू रील्स मन के मैं रोस्ट करन। ओके, फालतू फालतू बेस्ट रील्स मन के कभी रोस्ट के रोका देख आबे हरामी मने बात करबा देख के। ओहले कहो ना चैनल के सब्सक्राइब करके रखा तब जुन देखबा कैसन कैसन रोस्ट बनाओ ना। तो तोहरे मन बहुत जन कह रहा कि भौजी के भी रोस्ट कर दिलो, रोस्ट तो नहीं करो बात करो, रोस्ट कर मोले पीट देबे भात के निदी का के खामू का के वीडियो बनाम तोहर मनक लागिन। देखा मोके कभी कभी बहुत ज्यादा दुख लागल कि मैं इतना करिया का लिया हो और मन इतना गोरा क्यों है, इतना सुंदर क्यों है। अबे तोहरे एक तो सुंदर आहा आहा, चलो कोई बात नहीं, अबे फिल्टर लगे के और सुंदर ही जावाल, हमारे जैसन करिया आदमी मन तोहरे के देख के और हिसगा हो पाए। अब तोहरे तनी सुधर जावा, तोहरे मन कोनो अच्छा वीडियो बनावा जैसन कि हमको अच्छा लगी, दुख नहीं लागे चाहिए। देखा ये बात के मैं तोहरे भौजी के भी कहन तो सुंदर आहिस रे, काले जबरदस्ती कर फिल्टर लगा लगा के वीडियो बना। और अगर तोहरे के लागन में सुंदर तो बस कमेंट में लव you दादा लिख देवानी, मैं जाइन जामू मैं सुंदर आहो। का रहे संगम दादा, का रहे का मतलब इतना प्रैक्टिकल क्यों जात तो है। बट कोई बात नहीं, मोके मने गाना बहुत ही बेस्ट लागल, मतलब मने वीडियो सब मोके बहुत ही अच्छा लगे। तो ज्यादा कोनो कहले भी मोके बेस्ट लागी क्योंकि मोके मने से भी मिले का है बहुत ही जल्द। कोशिश करत हो जितना जल्दी हो सके उतना जल्दी मिलमु। और सुन हो मैं इमन बानो बटके के कि रांची बटके के मैं सुन हो बस कोनो नहीं जाइनो, लेकिन बहुत ही जल्द मुलाकात करब हमें ई मन से भी संगम और दिव्या जो कि तोरे मन जैन रहबा थिएटर इंडस्ट्री कर गोटे के जाना माना फेस सिका बहुत ही जाना माना हस्ती के और ई मने वीडियो बहुत ही ज्यादा मजा आवेल मोके। देख संगम दादा बाकी जन तो फ्रिज कर पानी के मजा बोतल कर पानी पियाते नी। हाँ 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 हमें समझ गली बात के हैं या खत्म करी नितल बात बैठ जाई। तो बस आज करी वीडियो बस इतना ही तक रहे। वीडियो तोहर के कैसन लागला कैसन नहीं कमेंट बॉक्स में जरूर कमेंट कर दबा। और हाँ नेक्स्ट वीडियो बहुत ही जल्द आवे वाला है और ऐसा सरप्राइज के साथ आवे वाला है जो तोहरे के देख के बहुत ही जोर मजा आवे वाला है। तो बस चैनल के सब्सक्राइब करके वीडियो के कर दबा शेयर। और हाँ गोटे बात कहे चाहत रहो तोहरे मन से 50 के सब्सक्राइबर हमर कंप्लीट हो चुके हमर मेन चैनल में। तो मैं सोचा था गोटे क्यों ना गोटे सफर वाला वीडियो लेके आऊं, सफर वाला माने जहां से स्टार्ट कर रहो वहां से लेकर के एखन कहां आ हो ओकर गोटे वीडियो लेके आमू। तो वो वीडियो सिर्फ ब्लॉग चैनल में आवी, तो ब्लॉग चैनल का लिंक डिस्क्रिप्शन में है, जल्दी जाके सब्सक्राइब कर लेवा। Okay bye.